हम भुला न जइया ससुराल में तू जाके, सनम भुला न जइया ससुराल में तू जाके। हमरा के जन भुलैया पियवा के याद पाके, सनम भुला न जइया ससुराल में तू जाके। ओह का कहीं इतना दिन के बाद उ आइल बड़ी अपना घर। आज कहल रही हमरा से मिले के, आ यही शीशो के गाछ तर हमारा कोई नहीं है, आ हम आके इंतजार करतनी। आ उ हिय तो पता ना कहाँ नहीं पाता बिया। ए भोला भाई। हाँ भैया। हाँ तनी हने आइबा। हाँ हम एके समतिया हमनी के। हाँ कहीं देखा उ सुनाइनो आइल बिया। हाँ हाँ आ राते भेंट भउए। अच्छा तो कहतिया हाँ कि बिने हम मिले आएम रउआ से। अच्छा हम कहन जे कहाँ वा? आ तो मोतीपुर के एथिया बा जवन शीशौआ हाँ हाँ महतो जी के, तो वो तो हिनमे मिले। आ देखा उ कलर लसिया 1:30 बजे, मतलब 1:30 बजे। आ हम 1:30 बजे से इंतजार करत तनी, अब 2 बजे जाता और अभी ले ना आई। तू देखला हो ओकरा के? ना जी हैं ना। आ कि घरवार लसिया घरवा पता करे के पड़ी। हैं तनी पता क के आव तो हम तनी ठीक बा देखी ठीक बा। कई मुड़ी उड़ी तो नहीं खा जा, क्रीम पाउडर लगा हैं। हां भोला भाई भैया। हो देख ला। हां भैया। अच्छा तो एगो बात, हाँ, ई बातवा हमरा भैया से मत बताइया, ऐसे कि ढोड़ा भैया बहुत खिसिया हूं। अच्छा ठीक बा। हां लेकिन उगर 2 गो साली बड़ी सन। हां जानतर का हां उ 2 गो, एगो मारखा ही है अच्छा आ एगो बड़ी खिसिया ही। अच्छा तो हम कहनी कि मरखैया से हमरा के करा दित लो। तो भौजी से हम कहूं कालवा, अच्छा तो कहत रही कि ठीक बा चुपचाप रही जाता नहीं, अब कि हम नहीं है हाँ तो अपना माई बाबूजी से बात करें। हाँ ठीक बा। ठीक बा। सोचतानी जाए के भैया के ससुरारी, भैया के साली 3 गो बाड़ी जा कुंवारी। अच्छा ये बात बा। सोचतानी जाए के भैया के ससुरारी, भैया के साली 3 गो बाड़ी जान कुंवारी। बड़की मार खाई छोटकी बड़ी खिलाड़ी, छोटकी से चलेला बियाह से यारी। वाह वाह वाह। भैया के साली 3 गो बाड़ी जा कुंवारी। वाह वाह बोला भाई अब चलियो हमारा साथ चल ना होई नु तो उ दोनों जनी में से तीनों के एगो के सेट क के ले आओ के बाद घरे ढोड़ा भैया आओ तर नाजे काल में आवे वाला बा, एके 2 दिन में। ठीक बा। तो ओई जान उनका से कहाई आ एके संगे चलल जाई, उनके से 7 दिन रहल जाई, खाइल जाई पियल जाई। इधर बहन जो तो खेतौ बड़ा बाप रे, तो खात नहीं के पियत नहीं के खेतौ बड़ा नु मटिया को रुपया फुट दियाई बा मां बालू ना हमरा मालूम नहीं। आ दारू कितना के पी गल बड़ा? अरे बाप रे बाप पियता बड़ा सो। तू पियत रह सन? अरे बाप रे बाप। ठीक बा। तो आपकी ढोड़ा भइयो तो हमनी के चामड़ा उधारिये लेता आवता तो। अरे का कहीं भोला भाई हम मिल के माटी कटवा दनी सन आ 80,000 रुपया फुट। आ इतना माटी जैसी भी वाला निकाल दिल बड़ा सन कि साफ खाला हो गइल बा। आधा पैसा दारू पियला में ओरा गइल, भोलवा आधा खइलस आधा हम। अब भैया आओ तारे ढोड़ा भैया तो का कहियन का ना कहियन। हमरा तो ये बुझाता जे अब की ना ढोड़ा भैया बक्सी इतना मार मारी की चमड़ा उतार ली। देखा था भैया हमारा आओ तरम बाबू। हाँ भैया प्रणाम। प्रणाम प्रणाम। हई खुश रहो। सुन ना, अपने खेतों में माटी कटाता। हाँ भैया जानता रह का भइल, इतना नुनछर हो गल खेतवा में, ई साली होते ना रहल। तो ओई से अइलो सन रोड भरे वाला जेसीबी चलता देखो तनी जे माटी काहे कटवाओ तरी। सुन ना, मटिया निकलवा दिया तो नया माटी हो जाई, तो भैंस के गोबर दियाई आ साल भर उनका के परती रखल जाई पानी छोड़ के। 1 नंबर के साली होई। पैसा मिलल हो ओकर, फ्री में नहीं काटा। लेकिन एगो बात बा, उतना गोहिर उतन का गोहिर हो कटाता। अब तो का हो गइल, जितने गहरा जाई उतने निमन मिट्टी निकली। आई समझ? कितना में दियाइल खो? अरे कमे में ले लेल बड़ा सन। कमेल में ले लेल बड़ा सन। हाँ 80,000 रुपया काठा। 80,000 काठा? हाँ तो समझिए जे खेत बेचा गई। तो कितना ले मतलब कटा गइल बेटा? लौकता पूरा हो लौकता कितना कटा गइल बा? अरे मर्द 3 फुट कटाइल बा, 3 फुट से ज्यादा ना कनी काटे के। अब का करबा, भोला भाई के जबान हमरा तो लेके चले के बा। वो तो एगो भाईये हम। आधा पैसा उ खा गले बा, आधा हम खा गले बानी। आधा में 3 हिस्स लागी आ खेत जौन बा अब की वो बटा जाई। ऐसे कि तू पंजाब घुमा तारा, तू अपन देखबा तो सुन ना, तो पहले भोला के घर के खेत हो, भोला के घर खेत हमनी के दोनों भाई के तो
मतलब बीच में दलाल आदमी कौन जरूरी बा? अच्छा तो दलाले हम तो का हो हैं? गइल उहन उतना पैसा दिवा दल है तबु तो 80,000 में 40,000 बचल बा हैं। अरे तो बहुत घोटाला कोइली, तू कोइली ऊ कोइली है। अच्छा तो एगो बात बताओ, गैर लह जन ससुरारी तनी के तू ससुरारिये के चक्कर में रहत रही, मांग फाड़ के घूमत रही जो है का तो है करी खाली। अब बियाह हैं? हमार कहिया होई? खेत कोनो काट ले जाओ, कोनो जियान को देबो, कोनो गम नहीं खे, हई सब जजात हुए, हई सब हई लुकत आई, हई दूधू सब गो हई पूरा हई। सुना ना है जितना है गेहूं बा हां देख ल ई अपन ह हाउ नया वैरायटी का हाउ गेहूं बुआइल बा तोर जौन देखवा लौकता। आई रहलो सन, तुम एक दिन कहनी है जितना पड़ला वहां ले सब अपने हाँ लौकता तो पूरा बता तो के। सही बात कर हैं? वो तो तैयारे बालो ने बाबू सारा माटी कटवा के आधा तू तमाशा कइलो ए बड़ा। ओए ओए